सब मन के जोहर। तोरे सबे के गम पाता है। हमन के किछु महीना के पीछे हम के आसाम में विधानसभा के निर्वाचन होने वाला है और ये विधानसभा के निर्वाचन हमन के जात के लगिन बहुत ही गुरुत्वपूर्ण लगे और ओकरे लगिन आज के इस वीडियोटा स्पेशली बनाल जात है। तो सेले आज के इस वीडियोटा पूरा लास्ट तक देखबा, लगता ज़्यादा से ज़्यादा शेयर करबा ताकि सब जन तक पहुँचेंगे। तोरा सबे के गम पाता जे आज भारतवर्ष स्वाधीनता लाभ करा आज 79 इयर्स हो गए, किंतु आज भी हमनी पराधीन रको এই भारतवर्ष के आसामे बसबास करता है। काहे कि हमनी के যেটা নাকি সাংবিধানিক অধিকার, যেটা নাকি हमनी के मौलिक अधिकार, एগুলা से কিন্তু আমি এখনো বঞ্চিত হয়ে আহি। আজ हमनी वीर बिरसा मुंडा के बात करबो, आज हमनी सिद्धो कानू के যদি बात करबो, वो सब आज भारतवर्ष के लागिन बहुत कुछ करके গেলেন। भारतवर्ष के স্বাধীনতা লাভ করে লাগিন ওদের যে অবদান, এই অবদান কিন্তু ইতিহাসও হাকি আহে। কিন্তু ওদের বংশধর হিসাবে আজ हमनी কিয় আসামে থাকে भी हमनी के যেগুলা সাংবিধানিক অধিকার, যেগুলা মৌলিক অধিকার, এগুলা से কিয় हमनी वंचित होए? एकर लागिन हमनी ज्ञाने बुझे और सीखे के दरकार है। काहे कि हमनी निर्वाचन के पीछे हमनी के समस्या गुला फुल हो जाए बोल के हमनी के प्रत्येकटा আচলতে রাজনৈতিক দল के বাঘা বাঘা নেতা সবাইকে हमनी के प्रतिश्रुति देना, কিন্তু ও प्रतिश्रुति सब আখরে আখরে পালন নাই করে। অনলি ফর सब भोट बैंक हिसाबे व्यवहार करके हमनी के जात के सब भोट लेके सब निजर गादी दखल करे के लागिन सब काम काज करत हन। तो ओकरे लागिन आज के इस वीडियोटा মই राव सब मन के लागिन बनातो। सेहले आज के इस वीडियोटा कंटिन्यू देखा। काहे कि हमनी অতদিন सरकार के माने बनाई के राखली। आगे तो रहे हमनी के कांग्रेस सरकार, ओके तो बहुत बढ़िया से तक मरम प्यार सपोर्ट दे के ओके गादी में बैठा ली। वो सब हमनी के जात के लगे बहुत अच्छा काम करी बोल के, किंतु हमनी के जात के कुछ भी काम सब करे के नहीं पारना। विशेष करके हमनी जिगला मेन दाबी, जिगला नाকি हमनी के मेन दाबी, যেটা নাকি हमनी के निजर प्राप्য हमनी के जनजातिकरण के मर्यादा दिख नहीं बोले, ओकर पीछे आ गेली हमनी के आसाम एजीपी सरकार। वो एजीपी सरकार भी हमनी के जनजातिकरण के मर्यादा देखने पारली। ओकर पीछे आ गेली बीजेपी, भारतीय जनता पार्टी, यानी कि डबल इंजन सरकार। वो भी आज के तारीख में हमनी के आदिवासी जनगोष्ठी के যেটা নাকি সাংবিধানিক अधिकार, যেটা নাকি हमनी के मेन प्राप्য एसटी के दिखा से নাই পারত। একে সার बड़का बात की हो पारेला? प्रत्येक বছরে यानी कि प्रत्येक निर्वाचन के पूर्वे हमनी के नতুन नতুन सिस्टम से टूप सब दे के हमनी के जात के बहुमूल्य भोट टाके सब लूट के लेके सब गादी दखल करे खातिर सब पूरा माने चिंता चर्चा करके सब माने विभिन्न धरনের सब माने आसनी प्रस्तुत करके राज के माने भुलाई दे खातिर सब माने काम काज करे ना। तो सेहले आज के वीडियो के जुगती राज के एटाই आह्वान करत, राज जागा, राज जागा। तो भुला ना जावा हमिन के निजर प्राप्য अधिकार के लागे। हमनी विगत समय में डिब्रूगढ़ के होक बा तिनसुकिया में होक बा चराइदेव में होक बा आसाम के विभिन्न कोना में आदिवासी छात्र संस्था अच्छा बा आईसीएमएस, हमनी के जनगोष्ठी के जितना जातीय दल संगठन है, सबको मिल के आदिवासी जनगोष्ठी के जिगला की मूल मूल जी दाबी है, ये दाबी गिला के लगे आवाज़ उठाते रहें। किंतु वर्तमान के समय भी हमनी के जो নাকি মেইন দাবি এস টি के, वो सब মানে যেটা নাকি আচলতে দেব লাগে, ওটা আমি দেখে আছে নাই পরথি হয়। हमनी गम पाती जे विधानसभा में हमनी के एसटी के नाम से जितना प्रस्ताव दाखिल करल जाए, ओटा भी माने भेली, जोना নাকি हमनी के संविधान भी नाके, ওরকম একটা ভেলি हमनी के जापी देख जते हमनी के आदिवासी जनगोष्ठी के। तो सेकेर लागिन हमनी सब कोई एकता होके, एकगुट होके, एकमुठा होके এই बार के निर्वाचन में जाते हमनी देखा देख लगी যাতে हमनी के पावर की लगे বা हमनी के शक्ति की लगे বা हमनी सरकार बनाइक पारिला বা সরকার हमनी ভাঙাইক পারিলা, এইটা কিন্তু हमनी দেখা देख लगी আগন্তুক যি নেকি 26 চনকে নিৰ্বাচন में। এহে ভিডিঅ'কে জৰিয়তে মই এহে আহ্বান জনাম সমূহ राज के, লগতে আজকের इस वीडियोटा विशेष करके ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देबा। जितना भी हमनी के आदिवासी राज है, सबका सामने पहुँचे के लिए आज के इस वीडियोटा और सब राज যাতে जागृत होके आने वाला निर्वाचन में नতুन रूप एक देख के पारবেন बोल मैं आशा और भरोसा करके आजकेर इस वीडियोटा मैं स्पेशली राव सम्मान के लगे बनाल। सबके जोहार।